विधानसभा चुनाव म कांग्रेस के करारी हार ऊपर चर्चा करे बर प्रदेश प्रभारी कुमारी सैलजा रायपुर में पार्टी नेता मन संग लीन बैठका। छत्तीसगढ़ म तमाम दावा के बाद भी कांग्रेस के विधानसभा चुनाव में करारी हार के बाद पार्टी के प्रदेश पदाधिकारी मन अब समीक्षा बैठक करत हें। एकर बर पार्टी के प्रदेश प्रभारी कुमारी सैलजा ह रायपुर आ चुके हें। प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज समेत जम्मो पदाधिकारी मन अलग-अलग मोर्चा संगठन के बैठक लेके विधानसभा चुनाव में हार के कारण ऊपर विचार करिन हें। पहली प्रदेश मोर्चा के बैठक होइस, ओकर बाद संगठन के बैठक होइस, फिर प्रकोष्ठ के अलग-अलग विभाग के बैठक म भी हार के कारण के चर्चा करे गिस। प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज ह बताइन कि 2023 में जौन पूर्व विधायक मन ला टिकट नहीं दे गे रिहिस हे, ओहू मन के विचार ला सुने गिस हे। संगे संग जौन विधायक मन चुनाव हार गे हें, उनकरो से भी सलाह मशविरा करे गे हे। एखर बाद अवइया लोकसभा चुनाव बर रणनीति बनाए बर चर्चा होइस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।